জয় শ্রীরাম, জয় হনুমান। জয় শ্রীরাম, জয় জয় পঞ্চমুখী হনুমান। প্রিয় ভক্তগণ, আজ মঙ্গলবার। আজ মারুতিনন্দন হনুমানজির অসীম কৃপা বর্ষণের একটি দিন। আজকের এই মহা আশ্চর্য যোগ বহু বছর পর এসেছে। আজকের এই মহাযোগে হনুমানজি যেন আপনার জীবনের সমস্ত দুঃখ কষ্ট দূর করবার সংকল্প নিয়েছেন। প্রিয় ভক্তগণ, যখন অশান্তি আপনাকে ঘুমোতে দেয় না, পারিবারিক চিন্তায় আপনি অস্থির হয়ে পড়েছেন, অর্থনৈতিক সংকট আপনাকে ঘুমোতে দিচ্ছে না, যখন সন্তানের ভবিষ্যৎ নিয়ে উদ্বেগ ও চিন্তা আপনার মনে বাসা বেঁধেছে, তাহলে আজ থেকে আর আপনার চিন্তা করার কোনো কারণ নেই। কারণ আজ আমরা নিয়ে এসেছি আপনার জন্য এক আশ্চর্য চমৎকারী হনুমান স্তুতি মন্ত্রের প্রথম চৌপাই মন্ত্র, যা কিনা একবার কানে শুনলেই আপনার ভাগ্য উজ্জ্বল হয়ে উঠবে এবং আপনার সৌভাগ্য খুলে যাবে। আপনার জীবনের দারিদ্রতা চিরতরে দূর হয়ে যাবে। আপনি আস্তে আস্তে প্রচুর ধন সম্পদের মালিক হয়ে উঠবেন। আপনার জীবনের সমস্ত আশা আকাঙ্ক্ষা স্বপ্ন ও মনোবাসনা পূর্ণ হবে। প্রিয় ভক্তগণ, মহাবীর হনুমানজির বজ্রসমান শক্তি আপনার আশ্রয় হবে এবং তাঁর আশীর্বাদ আপনার ওপর বর্ষিত হবে। সেই আশীর্বাদ আপনার জীবনের সমস্ত রকম বাধা বিপত্তিকে দূর করে দেবে। শুধু এই ভুলটি করা চলবে না, এই মন্ত্রটিকে মাঝপথে ছেড়ে চলে যাওয়া যাবে না। এই মন্ত্রটি সম্পূর্ণরূপে 108 বার শ্রবণ করতে হবে অথবা জপ করতে হবে। তবে একটা কথা অবশ্যই বলবো, 108 বারের যদি কম আপনারা জপ করেন অথবা শ্রবণ করেন, তাহলে আপনি এই মন্ত্রের কোনো ফল লাভ করতে পারবেন না। অর্থাৎ আপনাকে সম্পূর্ণরূপে 108 বার শ্রবণ করতে হবে অথবা জপ করতে হবে। যদি আপনি সময়ের অভাবে অথবা অন্য কোনো কাজে মন্ত্রটি জপ করতে না পারেন, তাহলে এই মন্ত্রটিকে আপনার মোবাইলে শুধুমাত্র চালিয়ে রেখে দিন। কেবলমাত্র একটি কথা মাথায় রাখবেন, এই মন্ত্রের ধ্বনি যেন আপনার কানে পৌঁছাতে পারে। তাহলেই এই শক্তিশালী চৌপাই মন্ত্রের প্রভাব আপনার উপর প্রতিফলিত হবে এবং হনুমানজির কৃপা আপনার উপর বর্ষিত হবে। আপনি এই মন্ত্রটি বিছানায় শুয়ে কিংবা যেইখানে কাজ করছেন সেইখানেও আপনি এই মন্ত্রটি শুনতে পারেন। এই মন্ত্রটির মহাশক্তিতে হনুমানজি আপনাকে আপনার জীবনের সুখ শান্তি ও সম্পদের দিকে এগিয়ে নিয়ে যাবে। অনেক ভক্তই এই মহামন্ত্রের প্রভাবে তাদের জীবন বদলে ফেলেছেন। কেউ গোপন সম্পদ পেয়েছে, কারো অর্থনৈতিক দিক উন্নত হয়েছে কিংবা কারো কেরিয়ার সরকারি চাকরির মাধ্যমে উন্নত হয়েছে, আবার কেউ লটারি থেকে কোটি কোটি টাকার অর্থপ্রাপ্তি করেছে, আবার কারো না হওয়া স্বপ্ন পূরণ হয়ে গেছে। চলুন প্রিয় ভক্তগণ, হনুমানজির চরণে শতকোটি প্রণাম জানিয়ে আমরা এই শক্তিশালী মহামন্ত্রটি মোট 108 বার সম্পূর্ণরূপে ভক্তি ভরে শ্রবণ করে নিই অথবা জপ করে নিই এবং তাঁর দৈব কৃপা গ্রহণ করি। যদি আপনার হনুমানজির ওপর অটুট বিশ্বাস থাকে ও ভক্তি থাকে, তাহলে অবশ্যই ভিডিওটিকে একটি লাইক করে দেবেন এবং চ্যানেলে যদি নতুন হয়ে থাকেন, অবশ্যই আমাদের এই মন্ত্রশক্তির আরাধনা চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে আমাদের পাশে থাকবেন এবং আপনাদের বন্ধু ও আত্মীয় পরিজনদের কাছে ভিডিওটি শেয়ার করে দেবেন এবং কমেন্ট বক্সে জয় জয় শ্রীরাম জয় হনুমান লিখতে একদমই ভুলবেন না। তাহলে চলুন প্রিয় ভক্তগণ, হনুমানজির চরণে শতকোটি প্রণাম জানিয়ে আজকের এই মহা শক্তিশালী মহাপ্রভাবশালী চৌপাই মন্ত্রটি আমরা 108 বার শ্রবণ করে নিই। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীরাম জয় হনুমান। জয় শ্রীরাম জয় জয় পঞ্চমুখী হনুমান। ওম মঙ্গলকারকম সংকটনাশম হনুমতে নমঃ। মহাবলম করুণাত্তমম শুভম হনুমতে নমঃ। মহাবলম করুণাত্তমম
शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः।
महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं
करुणात्तमं शुभं हनुमते नमः महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं
हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं
सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः।
ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः। यदा रामो विपत्तो आसीन् तदा यतस्य समर्थनं कृतं। यदा भक्तो विपत्तो भवन्ति तदा त्वं सदा तान् तारसि। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। महाबलं करुणात्तमं शुभं हनुमते नमः। ॐ मङ्गलकारकं सङ्कटनाशं हनुमते नमः।